भाई लोग आरा के शेर और पटना के शेरनी में हो गल बा विवाद जम के। भाई लोग लोग से बतला दी पवन सिंह स्टेज पर कुछ ऐसा बात कहता रहन और अक्षरा सिंह इंटरव्यू में कुछ ऐसा बात कहता रही। बाप से बात करने से पहले बेटी से बात कर। अरे तो तहर पापा इंटरव्यू के दौरान बड़ा फरफराता रहन तो तहरा पपे के नु कहियन पवन सिंह ना कि तहरा के कहियन झमकावला से होई। अब देखो लो भाई लोग अक्षरा सिंह सोचे तारी पवन सिंह के कोई सहू बर्बाद कर देवे के तो इनकरा दिमाग से जौन ई सोच रखले बारू तो ई खत्म कर दिया काहे कि पवन सिंह के प्यार करे वाला बहुत पब्लिक बाटे। और भाई लोग तार लोग से बतला दी पवन सिंह देखो लो भाई लोग केहू के जल्दी उ बोलेलन ना, लेकिन ई लोग इनकरा के उंगली करत रखलो। यही से पवन सिंह स्टेज शो के दौरान कुछ ऐसा बात कहलन। मैं नहीं बोलता हूँ और कोशिश करूंगा कि नहीं बोलूंगा, लेकिन पगल आए तो हम दोनों बोल दी कि बतिए ना खत्म देखो लो भाई लोग पवन सिंह जो स्टेज पर बात कहलहन ई का सही कहलहन कि गलत कहलहन तू लोग कमेंट करके बताई हलो। और अक्षरा सिंह जैसे इंटरव्यू के दौरान कहतरी कि मतलब बाप के बोले से पहले बेटी से आके मिल, तो ई का बात सही कहली है उनका कि गलत कहली। और पढ़े के जौन इल्जाम लगावतरी मतलब पवन सिंह पर कि पवन सिंह मतलब पढ़ल नहीं खन कि उनकर मतलब आदमी उनकर सब पढ़ावे लिखावे ला लो। तो भाई लोग से बतला दी ऐसा बात नहीं है जितना बड़का भोजपुरी इंडस्ट्री संभाला ताटे उ कैसे नहीं के पढ़ल यार, मतलब यार सोचे वाला एगो बात बाटे। और भाई लोग यार कमेंट करके बताइए। मिला जी फिर से नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।